हेलो साथी सब, आई फिर से हम नया एगो रेसिपी लेके आ गेल छी पालक पनीर के। देखू हम सब चीज़ पहले से ओरिया के हम धैले छी। देखू मटरो उसनले छी, आलूओ उसन के हम धैले छी। हम एमे कढ़ाई धी के ला धैली, तब तेल धैली। एमे तेल ध के एमे पहला हम कनी अथी पनीर के हम फ्राई कर ली। फ्राई करी छी निमन से, लाल करके फ्राई कर ली। हाँ, तो लाल करके फ्राई करके निकाल ली। तब अही तेल में हम फेन उसनलहा आलूओ के फ्राई कैली, मतलब आलूओ के भूजली। वही तेल में भूजली साथी सब। एक सौंसे भूजली ना साथी सब, तो तेल बेसी न खाइए, न तो फोड़ के जे भूजी छिए तो तेल पूरा सोख जाइए, भूजेबो न करे। आई के हम लाल करके पनीरे नाही लाल करके हम भूजली। देखू हमर आलूओ भुजा गेलै। आलू भुजैला के बाद में हम फेन निकाल लेली। तब एमे फेन हम तेल धैली, मसाला के ओरियान कैली, मतलब कि मसाला भूजे के तैयारी करी छी। तो एमे हम पत्रक, हरियरका मरचाई, मेथी, जीरा के फोरन देली। ललको मिरचाई देली सुखल का। आ तब एमे मेथी जीरा के फोरन दे के हम एमे कनी प्याज काटले रहली से प्याज पहला भूजली, निमन से भूजली साथी सब, एकदम मुलायम भे गेलै। भूज के एके एकदम गला के भूजलिए। जब लाल भ गेलै तब एमे हम कनी फेर से उसनलहा मटर रहली ओहू के कनी भूजली प्याज संगे। देखो हमर प्याज भुजा गेलै। तब एमे हम कनी उसनलहा मटर हल्का भाफ ले रहली से अहू के कनका एमे ध के हम भूजली। भूजला के बाद में अब एमे हम देली, अहू के हम निमन से भूजली साथी सब। तब एमे हम देली पालक के हम धो धा के काट के मेही से हम धैले रहली। एमे ध के कनी अहू के फेर हम भूजली। ई गल गेलै कनका निमन से, तनी देर भूजलिए। जब गललै न साथी सब, हल्का गललै भुजा गेलै, तब एमे हम मसाला सब देली। हल्दी के बुकनी, मिरचाई के बुकनी, जीरा आदि लहसुन पीस के धैले रहली से सब मसाला हम धरली। एमे मसाला ध के तब फिर से खूब निमन से हम भूजली। तब एमे हम दूगो काटले रहली टमाटर सेहो धैली। धैला के बाद में नून कनी स्वाद अनुसार अपन धैली। ध के तब हम एमे आलू आ पनीर जे भुजले रहली साथी सब, फ्राई कैले रहली सेहो ध के भूजली। कनी भूज के तब एमे हम भुजा गेलै तब हम एमे पानी ध के खदकैली। खदै गेलै तब हम एके हम निकाल ली खोली छी। तो देखू हमर सब्जी के कलर हमर खोली साथी सब, हमर पाई गेल रहलै, खदक गेल रहलै। तब हम एमे धैली गरम मसाला के पुड़िया, मीट मसाला के पुड़िया ध के एमे हम कनी धनिया पत्ता काट के धो के धैले रहली सेहो हम धैली धनिया पत्ता। देखू हमर सब्जी के कलर केहन लगल साथी सब। हमर सब्जी पाक गेलै। मन परल हो तो लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर कर देम। बाय बाय साथी सब। देखू हमर सब्जी केते मस्त है। मन परल हो तो शेयरो कर देम साथी सब।